तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन कैसे हो संगवारी हो? आशा करत हूँ कि मस्त हो, अच्छा हो। तो मैं पहुँच चुके हूँ रावण दहन देखे बर। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, बहुत ज़्यादा भीड़ है। अभी टाइम हवय एमा जले बर एला। तो आप मन देख सकत हो, ये स्टेज बनाए गे हे, वो झांकी के लिए बनाए गे हे। अभी झांकी आए नहीं है। तो आप मन देख सकत हो, इतना ज़्यादा भीड़ हवय, साथ में पुलिस प्रशासन साथ में लगे हवय हर हमेशा की तरह। तो आप मन देख सकत हैं, ये बैठे दरोगा साहब ह। तो आप मन ल जूम करके दिखाओ संगवारी हो, एकदम नज़दीक जाके ये स्टेज देख सकत हो। बहुत ज़्यादा भीड़ है अभी। काय लोग बाग मन फोटो वोटो क्लिक करत हवय, सेल्फी वगैरह लेत हवय। तो बने रहो वीडियो म अंत तक, फिर दिखाओ आप मन ला आगे वीडियो। मेरा आदि है, अंत नहीं। मृत्यु का स्वामी यमराज मेरी दया पर जीता है और इंद्र मेरे भय में। धरती मेरे पैरों के नीचे है और आकाश। तो ये देख सकत हो संगवारी हो, नज़दीक से रावण ला, तो बहुत ही शानदार दिखत हवय। बहुत, अभी लगभग ये 51 फीट के संगवारी हो। आप मन जो रावण अपन गांव के देखे हो, कितना फीट के, कमेंट में जरूर बताओ। तो आप मन देख सकत है एकदम नजदीक। धरती मेरे पैरों के नीचे है और आकाश मेरी मुट्ठी में, क्योंकि मुझ में शक्ति है और मेरी शक्ति मेरा अभिमान है। मैं हूँ दशानन रावण।